जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो अभी शाम के 6 बज चुके हैं और मैं ह अपन ऊपर वाला छत में आया हूँ, है ना, ये वाला छत में बहुत दिन बाद आज, नहीं तो ज़्यादातर ओ वाला छत में, नहीं ते नीचे ये वाला छत में, एमेर नहीं ते ओमेर, दोनों बस में रहता हूँ। एमा भी बहुत कम जाता हूँ, एमा भी बहुत कम आता हूँ। तो आज बहुत दिन बाद आया हूँ और भी का कारण से ये पानी के टंकी ला देखे बर कि भराए कि नहीं। तो ये देखो भराए हवे संगवारी हो पानी है, तो ये देखे बर आए रहूँ मैं। तो यहीं से व्लॉग ला स्टार्ट करत हूँ मैं आज के। आज दोपहर में व्लॉग शूट करूँ करके सोचे रहूँ, है ना, लेकिन कर नहीं पाए हूँ कुछ कारण के वजह से, इसमें टाइम पास हो गए। मोर बहिनी के फोन आ गई संगवारी हो, वहाँ देकर कर कैसन धुआं निकलत हे, देखो ओती बर शायद चूल्हा के होही धुआं ह। एती बर ले भी पूरा धुआं धुआं दिखत हे मोला धुआं। तो आप मन ह वीडियो में बने रहो। चलो मिलथन आप मन ला आगे, ठीक है। मस्त लागत, लेकिन बहुत दिन बाद ऊपर में आए हो तो सच में बहुत अच्छा लागत हे। देखो नजारा गांव के, बहुत दिन बाद ऊपर से दिखात हूँ आप मन ला। चलो मिलथन नीचे में। अभी 7 बज चुके हैं, खाना पीना बनाए तैयारी चलत हे पूरा, है ना। करेला सब्जी बनाबो, सूर्यांश के खिलौना पूरा बगर गया। मैं हाँ करेला सुधारूँ सूर्यांश के ला। चलो व्लॉग में बने रहो, दादी होकर बैठे। संगवारी हो, अभी मैं बनात हूँ खाना पीना। अभी करेला सब्जी बनी हे थी तैयारी। अब एकर देखो, ये काय बनाथे। ए हरे संगवारी हो, बटरी। एला तेल में फ्राई करा, छिलका सुद्धा। इसने कौन कौन खाए हो, एला कमेंट में बताहू जरूर, ठीक है? आप मन हा, जे मन खा डरे हो तो मन बताहू। निकाल। ओमा धानो सब्जी भी। संगवारी हो, चलो दिखात हूँ। सूर्यांश का खाएस? का खा? ये रहे बटरी, बटरी, ये फ्राई वाला। अच्छा लगथे, अच्छा लगथे। ऐसे तुरंत ना दांत में। ले तो। कितना अच्छा लगत रे। एकर से अच्छा दाना तो भी अच्छा लगता है। भुनबे तो। बहुत कुछ नहीं लगा है। तो छिलका तो खात नहीं है। संगवारी हो, तो अभी मैं अपन रूम में हूँ और अभी मैं यहाँ करत हूँ, एकरा बैग पैकिंग करूँ। अभी करूँ कि सोचत हूँ, मतलब कुछ कुछ जरूरी सामान ला निकाल के रखूँ, बाकी मोला जाना तो वैसे परसों है, तो अभी ना मोला पैक कर लेत हूँ, ऐसे सोचत हूँ। कल कुछ कुछ छूट जाही या फिर कुछ कुछ ही जेला भूल जाहूँ अभी, ओला कल याद करके अच्छा से फिर से रखूँ करके ना अभी मैं पैकिंग करत हूँ। मइके जाए के इतना ज़्यादा खुशी है, एक्साइटमेंट है कि मैं अभी बैग पैक करत हूँ। रात को 11 बज चुके हैं संगवारी हो, और मैं अपन लिए मंगाए हूँ नया नया सूट ऑनलाइन में। वो वाला व्लॉग आप मन ला कल देखे बर मिलही एकर नेक्स्ट बाद, काबर कि मैं है ना अभी पैकिंग करूँ तो सोचत हूँ वीडियो भी साथ ही साथ शूट कर लूँ। मतलब बहुत सारा चार पाँच ठो मंगाए हूँ कलेक्शन अपन लिए सूट के, तो वो व्लॉग जरूर से देखो संगवारी हो, आप मन के लिए बहुत ही अच्छा रही। मतलब बहुत ही अच्छा अच्छा मंगाए हूँ कम में बम वाला, तो आप मन जरूर से देखो कल वाला व्लॉग ला, है ना। तो चलो मैं फटाफट करता हूँ पैकिंग, वीडियो में बने रहो, ठीक है। संगवारी हो, मैं कौन सा कौन सा साड़ी ला लेगों करके सोचत हूँ, काबर कि लड़की मन के तो इच रहथे ना, मतलब कंफ्यूजन रहथे हमेशा। तो देखथन संगवारी हो, मैं हा सबो साड़ी मन ला निकाल ली हूँ। एक ठो ये ला लेगत हूँ, दूसरा मोर दिवाली साड़ी ला लेगत हूँ। हाँ, सब ला चेक करत हूँ, मतलब ब्लाउज भी साथ में है कि नहीं करके। हाँ, एकर भी ब्लाउज है और एक एला भी लेगत हूँ और एक एला लेगत हूँ, है ना। और एक ठो पहन के जाहूँ, ठीक है। इतना पाँच ठो साड़ी और इतना सारा मोर सूट है नया नया तिबर, जेला आप मन ह मोर नेक्स्ट व्लॉग में देखहू। मतलब एकर सूट मैं कर चुके हूँ, मतलब कलेक्शन पूरा दिखा चुके हूँ। नेक्स्ट व्लॉग आही संगवारी, तो प्लीज जरूर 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 से देखहू, काबर कि आप सबके लिए अच्छा कलेक्शन रही, आइडियाज, मतलब काबर कि हर कोई ला ऐसे सूट खरीदबे त एक रहथे ना आइडिया की जरूरत। तो ऐसे ऐसे साड़ी धरत हो संगवारी हो, जेकर सब्बो बर मोर अलग अलग पेटीकोट पकड़े ला पड़ही। मतलब सब साड़ी एकदम पतला पतला है ना, आजकल के साड़ी मन ऑर्गेंजा फैब्रिक रहथे, तो सब आर पार दिखे वाला है। तो मोला एक ग्रीन कलर के, और ये है गाजरी कलर, और ये भी तोता ग्रीन, और ये भी सब कलर के अलग-अलग पेटीकोट पकड़े ला पड़ही। और तो पहिन के जाहूँ, वो भी अइसने छे, ओकरो बर अलग से परमानेंट पकड़े लागी। पर का करूँ, चलो पैकिंग करते हैं। मोर बैग इतना छोटे हे, आही कि नहीं आही, ये दिक्कत है संगवारी हो। नहीं आही तो मैं यहाँ समस्या पड़ जाहूँ। मतलब काम मोर कर एकर सिवा ऑप्शन नहीं है, मतलब एक ठो है, वो कुछ ज़्यादा ही जरूरत से ज़्यादा बड़े है, ओला तो नहीं ले जा पाऊँ मैं। एमा ना उतना सारा साड़ी आही नहीं आही, ये बहुत ही दिक्कत वाला बात है संगवारी हो। तो देखो, जितना ही उतना मैं कोशिश करबो डाले के। पर क्या किया जाए, हमको तो पकड़ना है रे बाबा। हमाही कि नहीं हमाही, ये परेशानी है, समस्या है, समस्या। आही कि नहीं आही तेकर। ये दे, अभी समस्या अभी से संभल। मोला ना अच्छा से पैक करे नहीं आय संगवारी हो, मतलब मैं ह वहाँ जाथों ना, त मैं जब वापस आथों ना घर, त मैं अपन वर्षा दीदी पैक करे ल कथों। मोर बैग में ना, वो ह ना अच्छा से पैक कर लेथे, मतलब मोर सामान ला अच्छा से एडजस्ट कर देथे अपनी बैग में। और मैं कैसे कैसे कर डरथों, तान हमावे नहीं, का करबे, लेकिन वो मस्त कर देथे। तो अतनीच में मोर साड़ी हमा गे, अब ऊपर देखथों सूट मन आथे कि नहीं। पेटीकोट मन अलग से थैला में रख लूँ। आ जाही शायद लगत हे। देखत हों, हर बार तो इच ला लेके जाथों, मतलब अभी तक से जितना बार भी ले गए, इच ला ही लेके जाथों, काबर कि मोला यही बैग सबसे अच्छा लगथे ले जाए बर। वैसे संगवारी हो, मोर कपड़ा तो आसानी से आ गे मोर बैग में, बस अब दिक्कत है पेटीकोट के, तो ओला अलग से थैला में रखूँ मैं सोचत हूँ, काबर कि कुछ कुछ सामान के लिए मोला एक्स्ट्रा थैला तो रखे ला ही पड़ही। लेकिन मोर कपड़ा पूरा है ना, हमा गे, अउ एडजस्ट करूँ ना तो कुछ कुछ अउ सामान आ जाही। मोर मेकअप बॉक्स के लिए थोड़ा से यहाँ पर स्पेस है, तो शायद मोर मेकअप बॉक्स है और मोर दो चार चूड़ी कंगन भी आ जाही। तो मोर बैग पैक हो गे संगवारी हो, मतलब एकदम फटाक से हो गे आप मन करा गोठ बात करते हुए। अब बस मोला चूड़ी, कंगन, कान के इयररिंग, ये वो दुनियादारी, ये सब ला अलग से थैला में रखूँ, एमा नहीं रखूँ। सोचत हूँ कुछ कुछ कांच के चूड़ी रखूँ ना, दो डिब्बा वाला बस रख लूँ, बाकी सब ला अलग रखूँ। तो ठीक है, चलो। ये देखो, हाँ, कितना वजन है, कितना वजन है संगवारी हो। और बैग पैक हो गे। मइके जाए के फुल तैयारी हो गया। अभी रात के 11 बजे पैकिंग है। तो चलो, बाकी सब सामान ला सुबह पैकिंग करें, ठीक है? और वीडियो यहीं तक है। बाकी सब चूड़ी कंगन ला, रायता फैलाए वाला काम सब सुबह होही। और आप मन ला भी कंटिन्यू मोर अब मइके के ब्लॉग देखे बर मिलही। ये ब्लॉग के बाद एक ब्लॉग कलेक्शन वाला आही, जे अभी मैं पैक करे अपन सूट वो मन ह। बाकी ओकर बाद पूरा कंटिन्यू ओती बर के फंक्शन वाला एक दो, और मेला ठेला, बहिनी दीदी मन सन, चाची वाची, भैया भाभी मन सन फैमिली ब्लॉग आही। तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। और हाँ, आप मन के एक शेयर हमन मन के लिए बहुत ही कीमती है, है ना? तो प्लीज वीडियो ला शेयर कर दू। मिलते नए ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।